ज्वजलपा व अभिवादन दु। 68कः नेवाः मिजोः ज्वनाः थ्व शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने थ्यंकः वये धुन। सञ्चरवादपतिं फेसबुक व युट्युबय् पोस्ट जुइगु थ्व नेवाः मिजोलय् छिकपिं सकसित दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। देशं दुने व देशं पिने च्वनाः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं छिकपिं सकसित भिन्तुना नाप माया मतिना देछायाच्वना। थौं नेपाल सम्बत 1142 गुंलागा अमय् बौया ख्वाः स्वयेगु दिं। अथे धइगु 2079 साल भाद्रया 11 गते सञ्चरबार। थौंया 68कःगु नेवाः मिजोलय् सदां थें ज्याझ्वः न्ह्याये धुंकाः वइगु वालय् वइगु नखःचखः बारे पतिहाकलं चर्चा नाप केदार श्रेष्ठीपाखें छकू चाकुमाकु टिप्स अले न्यंमिपिनि थीथी प्रतिक्रिया व म्ये न्यनेगु जुइ। थौं बौया ख्वाः स्वयेगु दिं। नेवाःतय् क्वःपुजा, खिचापुजा, ब्याहांयात जा नकेगु, क्वःयात जा बीगु जक मखु, थःपिन्त बुइकाः ब्वलंकातःपिं मांबौपिन्त हनीगु दिं खः। थौंया दिं बौया गुण लुमंकाः बौयात हनाबना तयाः बौया ख्वाः स्वयेगु दिं जुल। नेवाःतय्गु थ्व चलन विकास जुयाः स्वनिगलय् च्वंपिं नेवाः मखुपिन्सं जक मखु, पहाडय् च्वंपिं मेमेगु जातितय्सं नं थ्व संस्कृतियात नाला हःगु खने दु। लिपा मरिचमान सिंह श्रेष्ठ प्रधानमन्त्री जूबलय् मांबौया ख्वाः स्वयेगु दिंयात नं सरकारी बिदा ब्यूगुलिं पहाडय् जक मखु, थ्व मधेसय् नं थ्व संस्कृति न्यनावंगु दु। ज्याझ्वःया न्हापांगु म्ये न्यनादिसँ। बौया ख्वाः स्वयेगु दिं जुयाः मदुम्ह बौ लुमंकाः हालातःगु म्ये। म्ये च्वमि शैलेश शाक्य लगं बरय्, संगीत व गायन रिता महर्जन। यःबा यःबा धकाः गुलि सःतूसां मताः छु यानाः गुगु भुवनय् वना। यःबा यःबा धकाः गुलि सःतूसां मताः छु यानाः गुगु भुवनय् वना। यःबा यःबा धकाः गुलि सःतूसां मताः छु यानाः गुगु भुवनय् वना। यःबा यःबा धकाः गुलि सःतूसां। बा बिना थन प्यखें खिउँल, स्वइगु भरय् वना वना। बा बिना थन प्यखें खिउँल, स्वइगु भरय् वना वना। हानं मदय्क छं छाय् त्वःता वना। यःबा यःबा धकाः गुलि सःतूसां। थौं थन जिमि बा मन्त मन्त हं, बानं ला जिमित सःती थें च्वनी। थौं थन जिमि बा मन्त मन्त हं, बानं ला जिमित सःती थें च्वनी। वइ ला वइ ला जक धइ थें च्वनी। यःबा यःबा धकाः गुलि सःतूसां। घासु थौं गुँलाया दक्वसिबय् लिपांगु दिं खः। गुँला लच्छि तःजिक गुँला हनाः थ्वया समापन कथं कन्हय् गुँला पारु हनी। गुँला ज्वःछि तुतः ब्वनीगु, द्यःथाय् वनाः पुजा यायेगु याइ। गुँला पारु धुंकाः प्यन्हु दुखुन्हु चथाः वइ। त्वःफिना वनाच्वंगु चखः मध्ये चथाः छगू नं न्ह्यःने लाना वयाच्वंगु दु। न्हापा छेँखापतिं चथाः हनीगु याइ, तर थौंकन्हय् हनीगु बुलुं त्वःता वनाच्वंगु दु। चथाःया बारे छपु बाखं दु। बाखं गुगु बाखं थथे दु। छन्हु द्यःपिनिगु सभा जूथाय् तिमिलां गनेद्यःयात द्यः जुयाः नं स्वये स्वसा मदय्क किसिया छ्यं दुम्ह धकाः हिस्यात। उलिमछि द्यःपिनिगु सभाय् थःयात तिमिलां अथे हिस्यानाः अपमान याःगुलिं गनेद्यः तं चायाः आवंलय् छंगु ख्वाः खंक्व मनूत खुँ जुइमा धकाः सराः बिल। थ्व सराः न्यनाः स्वर्गय् च्वंपिं द्यःतय् नं तिमिलायात स्वल कि खुँ धाइ धकाः सुनां हे तिमिलाया ख्वाः मस्वल। थथे बेइज्जत जूगुलिं तिमिलाया साप मछाल। वइगु अवस्था खनाः महाद्यः व मेमेपिं द्यःपिन्सं नं गनेद्यःयात लड्डु, लँय्, सितु छायाः तिमिलायात क्षमा याना बीमाल धकाः धाः वन। महाद्यवं समेत अथे धाः वःगुलिं गनेद्यवं अय्सा यं ला थ्व चौथि खुन्हु जक थ्व लागू जुइ, मेबलय् मखुत धकाः धाल। थथे तिमिलायात चौथि खुन्हु स्वल कि खुँपाः याइ धकाः मनूत द्यः निभाः बी थें च्वनी कि छेँय् थ्यंकाः झ्याः तिनाः तिमिलाया जः हे क्वथाय् दुहां मवय्क च्वनेगु याइ। बहनी तिमिला त्वल कि कनि, मुस्या, कय्गू, बरां, निम्की, पासि, अमासि, बरां आदि तयाः तिमिलायात पुजा याइ। पुजा धुंकाः थःपिन्सं नं छेँय् इनाः नइ। चथाःया कन्हय् खुन्हु ऋषि पञ्चमी खः। थ्व खुन्हु पात्रोय् कोख जा बिये धकाः च्वयातःगु दु। गुलिं पात्रोय् थ्व च्वया महये धुंकल। कोख जा बिये धकाः छु याइगु धइगु मसीके धुंकल। अय्सां कोख जा बिये धाःबलय् खिचा पुजा, क्वः पुजा, ब्यां जा नकी धाःथें क्वःयात नं जा नकीगु दिं धइगु सी दु। थ्व बारे सुनां स्यूसा कमेन्ट बक्सय् च्वयादिसँ। थज्याःगु खँ नियमित न्यंमि रमेश कपालीजुं स्यू जुइमाः। वय्कलं स्यूसा च्वयादीत इनाप याना। आः दर्शन ल्वाकःज्याःगु छपु म्ये न्यने। सदां न्हाय्पं नं भिं खने दय्क भगवान, मिखां नं सदां भिं खने फय्क भगवान, थ्व न्हासं तक हे कयाः गन्ध भिं या, म्हुतुं नं सदां भिं तुने फय्क भगवान। थ्व म्येया चाहिँ गायिका रिमा गुरुङ, रचना दुर्गालाल श्रेष्ठ, संगीत न्ह्यू बज्राचार्य। न्यनादिसँ मनय् थ्यूगु छपु म्ये। सदां न्हाय्पं नं भिं न्यने दय्क भगवान, मिखां नं सदां भिं खने फय्क भगवान, थ्व न्हासं तक हे कयाः गन्ध भिं या, म्हुतुं नं सदां भिं तुने फय्क भगवान, सदां न्हाय्पं नं भिं न्यने दय्क भगवान, मिखां नं सदां भिं खने फय्क भगवान। सुयां म्हय् मनय्‌वा गन जुइक दर्द, थ्व ल्हातिं छकः हे ल्ह्वने म्वाय्‌क कर्द, गुम्हकी तक हे, गुम्हकी तक हे मन्हुइमा धकाः लँय् पलाः नं बुलुं हे छिये फय्क भगवान, सदां न्हाय्पं नं भिं न्यने दय्क भगवान, मिखां नं सदां भिं खने फय्क भगवान। फुक्कस्यां फुक्क हे खना थः समान, छम्हस्यागु स्यां नं धिन मेगु ज्यां नं, भुखाय् ब्वये व छथू, भुखाय् ब्वये व छथू, धिकः हे बासः थें फुक्क छकलं हे दने फय्क भगवान, सदां न्हाय्पं नं भिं न्यने दय्क भगवान, मिखां नं सदां भिं खने फय्क भगवान। म्ये धुंकाः वंगु नेवाः म्येज्वः न्यनाः पतिहाकलं ज्वजलपा, भिन्तुना, तारेमाम, सुभाय्, प्रशंसा, भिंद्यःया जयकार नापं थीथी स्टिकर छ्वयाहयादीपिं प्रमोद अमात्य, धर्मकृष्ण सिकर्मी, हरिकृष्ण बिन्दुकार, रवि जोशी, काजीरत्न महर्जन, रमेश कपाली, रत्नमाया जोशी, रमेश मानन्धर, गीता खड्गी व माणिक रत्न शाक्य। छिकपिं सकसित दुनुगलंनिसें भिन्तुना व सुभाय् दु। लिपा नं थथे हे सहभागिता दयाच्वनी धइगु मनंतुना। थ्व धुंकाः आः कमेन्ट स्वये। दकलय् न्हापांगु कमेन्ट ज्वना वया बुद्धिलाल ज्यापु। वय्कलं थथे च्वयादीगु दु। शान्तराज सर, ज्वजलपा, जि बुद्धिलाल महर्जन ज्यापु किपूपाखें। ताःईनिसें नेवाः म्येज्वः हाय्का वयाच्वंगु स्यू। छिसं न्यंकादीगु म्ये व खँ तसकं तसकं यः, अले अजू नं चाः। यक्व यक्व हे ज्ञानवर्धक खँ दुथ्यानाच्वंगु दु। गनं जक काल, गुकथं जक काल धइथें नं जू। नेवाः म्येज्वः 66गः ल्याखय् जिं च्वइगु गुज्या मालाकारं हालादीगु म्ये गनं गनं कुंकापिं माला हयादीगुलिं आपालं खुसि ताया। छिगु गुलि ज्याज्वः यक्व यक्व न्यने ययाः नं मेमेगु ज्यां न्यने मलाःगु, न्यने मखंगु दुःख प्वंकाच्वना। बुद्धिलाल ज्यापु भाजु, थ्व छिगु कमेन्ट उखुन्हुया ज्याझ्वलय् दुछ्याके माःगु खः। थ्व चाहिँ नि सम्पादन यानाबलय् गनं गनं त्वःफ्यू वने खनी, जक्व भिडियो तयार जुइ धुंकाः छिगु दुमथ्याः धकाः थ्यंक स्वइबलय् खः खनी का। थ्व गनं गनं त्वःफिनाच्वन, हानं लिपा चाहिँ नि युट्युबपाखें चाहिँ नि थ्व ल्ह्यया हइगु जुल। उखुन्हुया ज्याझ्वलय् दुथ्याके मफुगुलिं क्षमा फ्वनाच्वना। अले थौंया कमेन्ट बारे छिं चाहिँ नि ज्याझ्वःयात च्वछायादीगुलिं जि तसकं खुसि जुल, छितः थुके सुभाय् नं बियाच्वना। अले उखुन्हु चाहिँ नि छिं च्वयादीगु गुज्या मालाकारजुं संगीत व लय् तयातःगु पति म्ये नं जिं ठ्याक्क चाहिँ नि हाय्केत सनाबलय् अके बुद्धिलाल महर्जन धकाः च्वयातःबलय् छि मतिइ लू खः, छि खः ला मखु ला जुयाः जिं चाहिँ नि छि हे धकाः धाये मफुत। आः थौं छिसं थ्व स्पष्ट यानाब्यूगुलिं थ्व जिं सिल। कमेन्टया लागि छितः यक्व यक्व सुभाय्। मेगु कमेन्ट दु अञ्जित बज्राचार्य। वय्कलं थथे च्वयादिल, ज्वजलपा शान्तराज कका। जिं थौंकन्हय् छिगु थ्व ज्याझ्वः युट्युबय् न्यनाच्वनागु दु। थ्व ज्याझ्वः न्यनाः नेपाल भाषा, साहित्य, संगीतया बारे जानकारी काये दु, न्ह्याइपुसे च्वंगु म्येत नं न्यने दु। अले नेपाल भाषाय् जिं मसःगु न्हू न्हूगु खँग्वःत नं सय्काच्वनागु दु। यक्व यक्व सुभाय्, अले भिन्तुना। ज्याझ्वः झन झन लोकं ह्वायेमा। ख्यालि जुजु मदनकृष्ण श्रेष्ठया म्ये म्हिगः सुथय् न्हापां दनाः बज्रबाय् दय्के वन धाःगु म्ये न्यंकादीत इनाप याना। अञ्जित बज्राचार्यजु, जिगु नं ज्वजलपा दु। नेवाः म्येज्वः युट्युबय् न्यनाच्वनादीगुलिं लय्ताल, नापं ज्याझ्वःयात च्वछायादीगुलिं झन हे लय्ताल। ज्याझ्वः न्यनाः न्हू न्हूगु खँग्वः नं सय्काच्वनागु धइगु खँ न्यनाः झन हे लय्ताल। गबलें गबलें जिं विशुद्ध नेवाः खँग्वः नं छ्यलेगु याना, गुगु अप्वःसिनं नं मसियाच्वने फु। अज्याःगु खँग्वः वइबलय् न्यनादीत इनाप याना। छिसं धयादीगु म्ये लुइके मफुत, क्षमा यानादिसँ। उकिया पलेसा छं दुःख स्यू खना धाःगु बोलया म्ये न्यनादिसँ। म्ये च्वमि जगमोहन वामि, संगीत कृष्णमान डंगोल, गायन मदनकृष्ण श्रेष्ठ व उर्मिला शाक्य। थ्व म्ये छितः यइ धइगु चाहिँ जिं आशा याना। थ्व म्ये छिगु नामय् देछाः। छं दुःख स्यूगु खना, छं दुःख स्यूगु खना, जिगु नुगः हिल मिसा, पासा छम्ह हे ला छन्त ज्यू ला मज्यू ला, मिसा ज्यू ला मज्यू ला। छं दुःख स्यूगु खना, छं दुःख स्यूगु खना, जिगु नुगः हिल मिसा, पासा छम्ह हे ला छन्त ज्यू ला मज्यू ला, मिसा ज्यू ला मज्यू ला, मिसा ज्यू ला मज्यू ला। ज्यू ला मज्यू ला, छिं हे स्यू नि आः। भुतुलि च्वंसां छ हे छम्ह, वसः ह्यूसां छ हे छम्ह, तसकं हे थाकुल छन्त न्ह्यागु याःसां छ हे छम्ह। भुतुलि च्वंसां छ हे छम्ह, वसः ह्यूसां छ हे छम्ह, तसकं हे थाकुल छन्त न्ह्यागु याःसां छ हे छम्ह। बरु धुकू छं हे ज्वँ, तःधं क्वथाय् छ हे द्यँ। लिथु धकाः च्वने मतिनि ला, पासा धकाः च्वँ, मिसा ज्यू ला मज्यू ला, मिसा ज्यू ला मज्यू ला। खः मखु ला, छु धयादीत्यनागु छिं? छं दुःख स्यूगु खना, छं दुःख स्यूगु खना, जिगु नुगः हिल मिसा, पासा छम्ह हे ला छन्त ज्यू ला मज्यू ला, मिसा जू ला मजू ला, मिसा जू ला मजू ला। सम्पत्ति गा हे गानि, जि नं बल्लाः हे लानि, कि छकः न्यना स्वया, चिरिमैचा वये हे धानि। सम्पत्ति गा हे गानि, जि नं बल्लाः हे लानि, कि छकः न्यना स्वया, चिरिमैचा वये हे धानि। छं हे धात्थें च्वने हँ, लिसः छकः ब्यु रे छं। न्ह्यथु मखु थःम्हं हे तता धकाः च्वने हँ, मिसा जू ला मजू ला। छं दुःख स्यूगु खना, छं दुःख स्यूगु खना, जिगु नुगः हिल मिसा, पासा छम्ह हे ला छन्त ज्यू ला मज्यू ला, मिसा ज्यू ला मज्यू ला, मिसा ज्यू ला मज्यू ला। खँ थुल जिं। ल्हाः नइ नि जितः, ल्हाः नइ छं। जि ला छु धायेत्यंगु धकाः च्वना का। म्ये धुंकाः आः कमेन्ट स्वये, यदुस शिलाकार। वय्कलं थथे च्वयादिल, ज्वजलपा तारेमाम शरण दाइ। थौं धाधां कन्हय् धाधां नेवाः म्ये ज्वः ज्याझ्वः 67क्वःगु ब्व थ्यंगुलिं छितः आपालं आपाः सुभाय्। ज्याझ्वः झन झन स्तरीय जुजुं वनाच्वंगु जिं ताय्काः लिसा लिसा कयाः न्यनेगु याना। थथे हे ज्याझ्वःयात कथं न्ह्याका यंके फयेमा। आः वइगु सञ्चरबार अर्थात् थौं बाःया ख्वाः स्वयेगु दिं जूगुलिं जिमि बाः नाप सकलसिया बाःपिन्त भिं उसाँय् व ताःआयुया कामना यासें छितः यःगु म्ये हाय्कादीत इनाप याना। छिगु भिं उसाँय्‌या कामना। सुभाय्। यदुस शिलाकार जु, जिगु नं ज्वजलपा तारेमाम। ज्याझ्वःयात च्वछायादीगुलिं लय्ताल, छिकपिनि सुवाः दत धाःसा ज्याझ्वः न्ह्याना च्वनी। थौं बौया ख्वाः स्वयेगु दिं जुयाः सकल बाःपिन्त भिन्तुना देछायाच्वना। जितः यःगु म्ये इनाप यानादीगुलिं थौं थ्व म्ये छिगु नामय् हाय्के त्यना। मैन खः मन नाइसे च्वंगु, थ्वयात मतिनां नाय्के फु। यःम्ह जक थ्वं लुइके फयेमा, प्रेम नीलः हाय्के फु। म्ये हालातःम्ह सृजना श्रेष्ठ, रचना भूषण प्रसाद श्रेष्ठ, संगीत तीर्थ माली। न्यनादिसँ। मेगु कमेन्ट विजय दुवालजुयागु दु। वय्कलं थथे च्वयादीगु दु, कमेन्ट मयासें च्वने मफुत, मय्जुयात गुलि जक ल्वःगु, अन्त्य ज्वना वःगु, जितः ला अन्त्य अय्लाः म्वाः, छन्त जक स्वये दःसा गाः। अतिकं यःगु म्ये। थ्व गायकया मेगु नं नेवाः म्ये दुसा न्यने दइ ला? धन्य गुरुजु, छिगु कुतलं यानाः बांबांलाःगु नेवाः म्ये न्यने दत। दुवाल भाजु, मय्जुयात गुलि जक ल्वःगु अन्त्य ज्वना वःगु म्ये छिसं यय्कादीगुलिं जितः नं लसताय् वल धायेमाल। थ्व गायकया मेगु नेवाः म्ये दुगु जिं मस्यू। यदि गनं लुयावल धकाः धाःसा हाय्केगु जुइ। अले चाहिँ नि ज्याझ्वःयात च्वछायादीगुलिं छितः सुभाय् दु। थ्व धुंकाः छपु मेगु ताःहाकःगु कमेन्ट स्वये। कमेन्ट च्वयाहयादीम्ह रमेश कपाली खः। वय्कलं थथे च्वयादिल। सकलयात जिगु दुनुगलंनिसें अभिवादन दु। यल लागाय् पंचाकू व येँ लागाय् च्याकू काःगु स्वयम्भूराज शाक्यया भिंद्यः गुथिया मुसःगु अय्लाः त्वना धाःगु म्ये न्ह्यब्वयाः ल्वचं कयाः नं छ्याकः जुइकाः नं मिखां तकं मखंसां तबि नं संगीतया क्षेत्रय् उलि हे नां जाय्कादीम्ह हनेबहःम्ह उस्ताद गणेशलाल श्रेष्ठया जीवनी न्यनाच्वना। थुगु ब्वय् छसिकथं पद्म शाक्यया ब्याहाया लगन व मोहम्मद अजिजया अन्त्य ज्वना वःगु, अथे हे मदन दाइया बुरा धाल कि पुलांगु भर्सनया सिलिया म्ये नाप रिता महर्जनया ख्वय् मज्यू जिं नं स्यू, अले रामप्रसाद मानन्धरया मतिना जाःगु म्ये दक्षिणकाली वनय् निम्ह धुंकाः लोचन भट्टराईया मवः थौं नं यजु न्यनाः ई वंगु हे मचाःगु थ्व ब्वय् दक्वसिबय् लिपा गुँला बाजंया धुन न्यनाः मन झन हे आनन्द ताय्काच्वना। थ्व धुन ला बरोबर न्यनाच्वनागु खः। थ्व धुनया म्ये जय नमः श्री बुद्ध भगवान लुम्बिनी वनस बिज्याकः छकः न्यने दुसा तसकं बांलाइ ला शान्तराज दाइ। नापं साहित्यकार केदार श्रेष्ठया चाकुमाकु टिफ न्यने खनाः लय्ताः वः। अथे हे ब्रह्मदेव सरं जिगु यक्व खँ नाप सहमत यानादीगुलिं वय्कःपिन्त आपालं सुभाय् बियाच्वना। अले मेगु खँ भिंद्यः धइम्ह गन गन नेवाःत दइ अन अन थ्व द्यः दु। गथे कि येँ, यल, ख्वप, भ्वंत, नख्वाः, पाल्पा, भोजपुर, बन्दीपुर, दाप्चा, किपू व मेमेथाय् नं। थ्व द्यः नेवाःत वनय् वनाः अर्थात् वनय् वनाः धाःगु व्यापारय् वनाः हनातःगु छगू दसिया कथं कयाः वनय् वनीपिन्सं थ्व द्यः अप्वः हनाच्वंगु, मानय् यानाच्वंगु खने दु। जय मांभाय्। रमेश कपालीजु, ताःहाकःगु कमेन्टयात चिचाहाकलं लिसः बियाच्वना। छकू कमेन्टं सर्जकपिन्त प्रोत्साहन जूवने फु। सर्जकपिनिगु सृजनायात कयाः कुलाः बीगु छिके भचा बानी मदु। छिगु इनाप म्ये ज्वना वइगु दु, न्यनादिसँ। जय नमः श्री बुद्ध भगवान, लुम्बिनी वनस बिज्याकः। जय नमः श्री बुद्ध भगवान, लुम्बिनी वनस बिज्याकः। जय नमः श्री बुद्ध भगवान, लुम्बिनी वनस बिज्याकः। ब्रह्मां बपुयेकः सरस्वती बसलायेकः। ब्रह्मां बपुयेकः सरस्वती बसलायेकः। अलंकापुरीया जुजु कुबेरं धनद्रव्य लायेका बिज्याः। अलंकापुरीया जुजु कुबेरं धनद्रव्य लायेका बिज्याः। जय नमो श्री बुद्ध भगवान, लुम्बिनी वनस बिज्याः। वायुदेव पंख गायेका, अग्निदेव धूप थन लाय्का बिज्या। वरुण नाम नागराजानं जलधारा हाय्का बिज्या। जय नमो श्री बुद्ध भगवान लुम्बिनी वनस बिज्या। म्ये धुंकाः बाखं च्वमि केदार श्रेष्ठपाखें छकू चाकुमाकुगु टिप्स न्यनादिसँ। गुबलें गुबलें संगीत ख्यलय् थथे नं जुया बियः कि गुलिं गुलिं म्येत रिहर्सल जक यानाः पूमवना बियः। अले व हे पूमवंगु म्येयात हे सार्वजनिक याना बी मालियः। थथे नेपाःया स्वर सम्राट नारायण गोपालया जीवनय् नं लागू जूगु दु। नारायण गोपालया गुलिखे नेवाः म्येत रिहर्सल जक यानाः अन्तिम रूप बी मखंक हे सार्वजनिक जूगु दु। बलिउडया संगीत ख्यलय् नं छपु तसकं हे शानदार व लोकप्रिय जूगु म्ये अन्तिम रूपं रेकर्ड हे जुइ मखंक फिल्मय् तये मल। म्ये खः सन् 1980 रिलिज जूगु फिल्म शानया मोहम्मद रफी व आर डी बर्मनं हालातःगु ज्वः म्ये। यमा यमा ये खूबसूरत समा, बस आज की रात है जिन्दगी, कल हम कहाँ तुम कहाँ। थ्व म्ये न्हापां ला संगीतकार आर डी बर्मनं थः स्याःन्याम्ह पासा गायक किशोर कुमारयात हाय्केत ब्यूगु खः। तर किशोर कुमारं थज्याःगु हाइ पिचया म्ये जिं हाले मफु, थ्व म्ये ला मोहम्मद रफीं जक हाले फइ धकाः लिसः बिल। वास्तवय् थ्व म्ये थःम्हं नं सह गायन यायेगु जुयाः हे बर्मनं थथे हाइ पिचया धुन दय्कूगु खः। थः छम्ह सक्षम संगीतकार जक मखु, छम्ह सक्षम गायक नं खः धकाः क्यनेत। किशोर कुमारं थ्व म्ये हाले मखु धकाः लिसः बिसेंलि बर्मन मोहम्मद रफीथाय् वन। उबलय् मोहम्मद रफी भचा उसाँय् मदयाच्वंगु। रफीं थज्याःगु अवस्थाय् जिं छं चाहे जू थें थ्व म्ये हाले फइ ला धकाः न्ह्यसः तल। बर्मनं अन्तिम आशा नं छि हे खः, अले अन्तिम उपाय नं छि हे खः, छिं थ्व म्ये हाले मखु धकाः धयादी मते धकाः लिसः बिल। बर्मनया थ्व खँ न्यनाः मोहम्मद रफी म्ये हालेत तयार जुल। म्येया रिहर्सल जूकुन्हु मोहम्मद रफी भचा बांमलाक हे म्हसुक मदु जुयाच्वन। म्हसुक मदुसां मोहम्मद रफीं म्येया रिहर्सल बांलाक हे यात। तर आर डी बर्मन प्रोफेसनल गायक मखुगुलिं थाय् थासय् वइत म्ये हालेत तसकं हे थाकुल। उकिं म्ये मगाः मचाःगु फाइनल रेकर्डिङय् भिंकेगु धकाः रिहर्सलया ज्या दिका छ्वत। तर उगु म्ये गुबलें हे फाइनल रेकर्डिङ जुइ मखन। म्येया फाइनल रेकर्डिङ जुइ न्ह्यः हे सन् 1980 या जुलाई 31 तारिख खुन्हु हार्ट एट्याक जुयाः मोहम्मद रफीया निधन जुल। आर डी बर्मनं रिहर्सलया रेकर्डिङया म्ये हे पिक्चराइज यायेत फिल्मया निर्माता निर्देशकयाथाय् छ्वयाबिल। म्ये रिलिज जुइ धुंकाः म्येया रिहर्सल भर्सन जक खः धकाः सुनां हे अनुमान याये तकं मफुत। थ्व म्ये मोहम्मद रफी व राहुल देव बर्मनया छपुयां छपु जक ज्वः म्ये खः। शान सन् 1980 या डिसेम्बरय् रिलिज जूगु खः। न्यनादिल साहित्यकार केदार श्रेष्ठपाखें छकू चाकुमाकू टिप्स। टिप्सया लागि वय्कःयात चाहिँ नि सुभाय् दु। लिपा नं हानं थथे हे ग्वाहालि जुइ धइगु झीसं मनंतुना। न्यनातुनादिल शान्तिराज शाक्यपाखें खुइच्याकूगु नेवाः म्येज्वः। टिप्स धुंकाः मेगु कमेन्ट स्वये ब्रह्मदेव श्रेष्ठ, वय्कःया कमेन्ट थुकथं दु। दकलय् न्हापां निरन्तर न्ह्याका वइच्वंगु नेवाः म्येज्वःया 67क्वः ज्याझ्वःया लागि छपिन्त आपालं सुभाय्। वंगु ज्याझ्वः न्यनाः नेवाःतय्सं व विशेष यानाः थिमि च्वंपिं नेवाःतय्सं छतां बेस मानय् याना वइच्वंगु भिंद्यःया बारे व 1958 सालय् यलय् पुन्चुलिइ जन्म जुयाः 2027 सालय् पक्षकार जुयाः मदुम्ह 7 दँ दुबलय् तःकि वयाः निपा मिखां दृष्टि गुमय् जुयाः नं दकलय् न्हापां गुरु लक्ष्मीदास श्रेष्ठ नाप तबला सय्काः, अले भारतय् वनाः नं थीथी बाजं सय्काः संगीत ख्यलय् संगीतबद्ध जूम्ह हनेबहःम्ह नांजाःम्ह उस्ताद गणेशलाल श्रेष्ठया जीवनी बारे। थथे हनेबहःम्ह साहित्यकार केदार श्रेष्ठया मोहम्मद रफी नाप स्वापू दुगु टिप्स, भारतीय गायक मोहम्मद अजिजं हालातःगु म्ये, भिंद्यः गुथिया मुसःगु अय्लाःया म्ये, ख्यालि जुजु मदनकृष्ण श्रेष्ठया चाया धम्प ज्यालगय् मजू धाःगु म्ये, सुथ न्हापां रेडियो नेपालं प्रसारण जुइगु ब्याँचुली धुनया बारे प्रस्तुत यानादीगु थ्व ज्याझ्वः न्ह्याइपुगु जक मखु, जानकारीमूलक व ज्ञानवर्धक नं दु। बाकी कमेन्ट भाजु रमेश कपालीजुया कमेन्ट नाप सहमत यानाः सुभाय्, जय मांभाय्, मेगु शनिबाः हानं नापलाये। ब्रह्मदेव श्रेष्ठजु, ज्याझ्वः पूवंक न्यनाः विस्तृत रूपं कमेन्ट यानादीगुलिं तसकं लसता वल। कमेन्टया लागि चाहिँ नि छितः सुभाय् दु, लिपा नं थथे हे कमेन्ट वइ धइगु आशा याना। कमेन्ट दु सबिन महर्जन, वय्कलं थथे च्वयादिल, शान्तराजजु, ज्वजलपा व यक्व यक्व अभिवादन दु। छिकपिनिगु ज्याझ्वः तसकं च्वछाये बहःजू, उकिं त्वःमफिक हे न्यनाच्वना। गथे मदन कृष्णयात ख्यालि जुजु धाःथें छिकपिन्त बाखं कनामिया जुजु धाःसां छुं मपाइगु ताय्काः छिगु ज्याझ्वःयात यक्व यक्व सुभाय् व भिन्तुना। सबिन महर्जनजु, जिगु नं ज्वजलपा व अभिवादन दु। ज्याझ्वःयात च्वछायादीगुलिं सुभाय् दु। मदन दाइ ख्यालि जुजु जूथें जि बाखं कःमि जुजु जुइत यक्व हे मेहनत यायेमानि। जिं बाखं कनेगु सुरु यानागु छगू दशक हे मथ्यंनि। छिगु अभिव्यक्तिया लागि यक्व यक्व सुभाय् दु। फेसबुकय् वःगु कमेन्ट थन हे क्वचाल, आः युट्युबय् वःगु छगू निगू चाहिँ नि कमेन्ट द्यं दनि। लभ मालाकार वय्कलं थथे च्वयादिल, थ्व लोकं वाःगु ज्याझ्वः नेवाः म्येज्वः जिं ल्याः 1 निसें लिसा लिसा कयाः न्यनाच्वनागु दु। थ्व ज्याझ्वः जिमिथाय् थेच्वय् न्यनीपिं यक्व हे पासा भाइपिं दु। आः वइगु वालय् गजलकार भूषण प्रसाद श्रेष्ठया शब्दय्, अले वरिष्ठ गायक द्वारिकालाल जोशीया स्वर व संगीतय् अय्लाः त्वनाः छु यायेगु छप्ति लगय् मजूसा, नापं च्वनाः छु यायेगु कप्तिं नुगः मब्यूसा धाःगु गजलया म्ये छपु इनाप याना शान्तराजजु। सुभाय्। लभ मालाकारजु, दक्वसिबें न्हापां कमेन्ट च्वयादीगुलिं छितः लसकुस नापं सुभाय् दु। ज्याझ्वः सुरुंनिसें लिसा लिसा कयाः न्यनादीगुलिं लय्ताल। नापं थ्व ज्याझ्वः न्यनीपिं थेच्वय् यक्व दुगु खँ कनादीगुलिं वय्कःपिन्त जिगु ज्वजलपा व सुभाय् देछायाच्वना। आः छिगु इनापया गजल म्ये न्यनादिसँ। अय्लाः त्वनाः छु यायेगु छप्ति लगय् मजूसा। च्वमि भूषण प्रसाद श्रेष्ठ, संगीत व गायन द्वारिकालाल जोशी। अय्लाः त्वनाः छु यायेगु छप्ति लगय् मजूसा। अय्लाः त्वनाः छु यायेगु छप्ति लगय् मजूसा। नापं दयाः छु यायेगु, नापं दयाः छु यायेगु, कप्तिं नुगः मब्यूसा। अय्लाः, अय्लाः त्वनाः छु यायेगु छप्ति लगय् मजूसा। अन्तिलुम्ह मय्जु, ए अन्तिलुम्ह मय्जु, ए अन्तिलुम्ह मय्जु, ए अन्तिलुम्ह मय्जु। जि खना छ न्हूगु खँ जिं, ए अन्तिलुम्ह मय्जु। जि खना छ न्हूगु खँ जिं, व मिखा निलि अथें छाय् मतिना मनय् मजूसा। मुसा मिखा ध्वबिवं चंचं थ्व जिन्दगी नं गुलि जू छ सुंक थुबलय्, गुलि जू छ सुंक थुबलय्, ब्वहलय् वया ब्वसूसा। अय्लाः, अय्लाः त्वनाः छु यायेगु छप्ति लगय् मजूसा। घुतु घुतु त्वन मकापिं, घुतु घुतु त्वन मकापिं, घुतु घुतु त्वन मकापिं। काय्‌यःकेलय् मिखाचां घुतु घुतु त्वन मकापिं। काय्‌यःकेलय् मिखाचां अय्लाः छु म्हुतुसि बुलुगु पुसा, जिं त्वंगु छं मयःसा, छाय् छं लुनाले अय्‌ला? आखिर छु खः थ्व अय्‌ला? आखिर छु खः थ्व अय्‌ला? नुगलय् नुगः तिलुसा, अय्‌ला त्वनाः छु यायेगु? छपतिं लगे मजूसा, नापं दयां छु यायेगु? नापं दयां छु यायेगु? कपतिं नुगः मदुसा, अय्‌ला, अय्‌ला त्वनाः छु यायेगु? अय्‌ला त्वनाः छु यायेगु? छपतिं लगे मजूसा। मेगु कमेन्ट दु किरण खड्गी, वय्‌कलं थथे च्वयादीगु दु। जिगु इनाप कथं वरिष्ठ तबला वादक गणेशलाल श्रेष्ठ बारे मस्यूगु यक्व खँ सीके खन। ज्याझ्वः न्ह्याकामि शान्तराजुयात यक्व सुभाय्। हानं लिपा स्रष्टापिनिगु बारे थज्याःगु हे खँत न्यने दइगु आशा यानाच्वना। किरण खड्गीजु, छिगु चाहिँ नि कमेन्टया लागि जिगु सुभाय् दु। सम्भव जुल धाःसा लिपा नं चाहिँ नि थःके जानकारी दुकथं प्रचार प्रसार यायेगु हे जुइ। अथे लिपांगु कमेन्ट रवि जोशी व रत्नमाया घुरुजुं रोमन आखलं च्वया हयादीगु जिं चाहिँ नि ब्वनाः अर्थ हे लगे याये मफुत। अकिं थ्व चाहिँ नि जिं थन ब्वने मफुत, ठिक्क कथं ब्वने मफुगुलिं क्षमा फ्वनाच्वना। लिपा फःसा चाहिँ नि थ्व देवनागरी लिपिं च्वयादीसा चाहिँ नि जितः नं अःपुइ, ब्वनेत नं अःपुइ। हस्, सुभाय्। राजा शाक्यया मेसेन्जरय् चाहिँ वःगु छपु म्ये हायेके त्यना। थ्व म्ये च्वमि दुर्गालाल श्रेष्ठ खः, संगीत द्वारिकालाल जोशी, म्ये बोल थथे दु। चुलुबुलु चञ्चल बैसया प्याखं छाय् छाय् हाकनं लुमना वइच्वन। गबलय् व छंगु मिखां मस्वया थें जितः स्वइ, खिउँगु मनय् छजाः जूसां पलपसा प्वालाक्क त्वइ। थ्व म्ये हालातःम्ह सु धइगु छिसं स्यू ला थें, वय्‌कः रेडियो नेपालया नांजाःम्ह नेवाः कलाकार खः, तर वय्‌कःया नेवाः म्ये सायद थ्व हे छपु जक जुइमाः, द हे दःसां जिं मस्यू। न्यनादिसँ, थ्व म्ये सुनां हालातःगु धइगु छिं स्यूसा थन कमेन्ट बक्सय् च्वयादिसँ। म्ये धुंकाः जिं थुकिया गायकया नां कनेगु जुइ। बुलुबुलु चञ्चल बैसया प्याखं छाय् छाय् हाकनं लुमना वइच्वन। चुलुबुलु चञ्चल। गबलय् व छंगु मिखां मस्वया थें जितः स्वइ। खिउँगु मनय् छझाः जूसां पलपसा प्वालाक्क त्वइ। गबलय् व छंगु मिखां मस्वया थें जितः स्वइ। खिउँगु मनय् छझाः जूसां पलपसा प्वालाक्क त्वइ। अथे जक पलाः छ्यूसां प्याखं हुला वःथें यइपुक घंगलास छिलि छिलि स्वइच्वन। चुलुबुलु चञ्चल। छंगु नाम काय्‌यः जितः सालिं चाहे ल्हुने म्वाः। मघसया सवाः कायेत न्ह्यःया मुलय् वने म्वाः। छंगु नाम काय्‌यः जितः सालिं चाहे ल्हुने म्वाः। मघस सवाः कायेत न्ह्यःया मुलय् वने म्वाः। जिगु लिक्क छ दइबलय् संसार हे जिगु थें, जिगु मिखा द्यःथाय् पतिं मोहनी खइच्वन। चुलुबुलु चञ्चल बैसया प्याखं छ्याय् छ्याय् हाकनं लुमना वइच्वन। चुलुबुलु चञ्चल। न्यनाच्वनादिल 68क्वःगु नेवाः म्ये ज्वः। नापं फेसबुक, युट्युबया ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व सेयर यानादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। थौंया ज्याझ्वः क्वचाले धाःसां जिल, वइगु वाः न्ह्याइपुक न्हिछ्याये फयेमा सकसित दुनुगलंनिसें भिन्तुना देछायाच्वना। थौंयात थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।